एगो प्रथा चल गई बा। पहले ऐसा होत रहा कि घर के मेहरारू पर्दा में रही हैं, जी बाहर के लोग आई आ भोजन व्यवस्था से लेके आ जी। सारा कुल करतला। अब हो जाता जब है धिंगड़ा डांस एगो होता, जो भांगड़ा डांस, ओके हम धिंगड़ा डांस कहिले। जी भांगड़ा जहाँ बाजल कि घर के मेहरारू निकल निकल के आ लगत रही में कूदे जी 3-3 पुरसा। हाँ, जी। ए पर विचार का बा तुहार, का सोचत रह तू? चाहे तरह प्रथा अगर चले तो आवे वाला समय में का हो सकेला? तो एकरा खातिर हमरा ई कहे के बा हम्म, कि रउआ सोच के बताई, चाहे जे भी इस चैनल के माध्यम से सुनता, हाँ उ सभे बताओ हाँ। कि गरम छरिया छुई रौरा तो छरी दागी कि ना दागी? दागी, सुनी सतसंग तब मन राम में लागी कि ना लागी? बिल्कुल लागी। आ धरी बैसाख में जो फूस पर जियतार चिनगारी, हाँ। कहीं रौरे तहाँ आगी भला लागी कि ना लागी? बिल्कुल लागी, एकदम लागी। आ भड़ैती गीत ऑर्केस्ट्रा सुनी देखी धिया जेकर, तो कौनो अजनबी का साथ उ भागी कि ना भागी? बिल्कुल भागी, बिल्कुल भागी। आ उड़हर बेटी गइल जेकर, कहीं का लोग ओकरा के कहीं कुल में तहाँ दागी भला लागी कि ना लागी? बिल्कुल लागी, एकदम लागी। आ हिया से हम सुनवनी ह, जवन उ आप सुननी ह, इहो सुन के हमन में जोश कुछ जागी कि ना जागी? एकदम जागी, आ एकदम भइल बा कोढ़ भाषा में जवन अश्लील गीतियन से सुनल तेजो सभे अवधूत उ भागी कि ना भागी? बिल्कुल भागी।